बतावा सपना सजैले रही कि बियाह शादी क लेब त राज करब आ रानी बन के रहब। एजा तो बियाह क के नौकरानी की तरह बन गईनी। अब माटी गिरवा दिलवन, पीट पीट के बराबर करे के पड़ी, पानी छिड़क के लिपे के पड़ी, तनकी मेहनत बा। आ कह देब न कि लिपे वाला लगा दिहिए, 2-3 गो मजदूर आ चारों ओर के माटी पसार दिहिए आ बराबर कर दिहन जा, पानी फेंका जाई एकदम छल छल हो जाई। त का कहिन घर में बैठ के का करबू, खैबू आ मोटैबू। सारा गांव से बहरी निकल एकदम मुश्किल हो गइल बा। अब गांव में जाता रह तो का रही कहाँ रहता रह कहाँ रहता अब का हो कजी का खटर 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 कैले बाड़ू। र ठीक कहतनी कि का खटर खटर कैले बानी। 4 गो आदमी लगा देती, मैं बराबर कर देतन जा। आदमी लगा ये मर दे तू एकदम का हम तो के कही माथा खराब कह दी कि गाय से प्याज काट तड़ू। हमें सोच के कनी का खटर खटर कैले बाड़ू ना कि संझिया खानी बिछाई पाइप भिखारी के समर से बुलवा पले आ पानी मार के आ तब ये चारों ओर फरसा ले बराबर क के तब पिटाई न तो बैठ जाए मटिया। ये जी एगो हमार काम ना करो। का बोला का करे के बा? जाई ना हमार लइकन के ले आई, बड़ा याद आवता। लइका? हाँ के कर लइका? हमार। तोर लइका? देख दिमाग खराब मत कर हमार। का जाने हमार लइकन के कैसे रखले हुई, हमार मर्द कैसे ना रखले हुई, उन्हीं के बड़ी याद आवता। करे भेलरी तोर लइको बा न सा? हाँ जी जानतनी का जाने उ कैसे रखले हुई, उ मर्द कैसे ना रखत हुई, का खियावत हुई, कैसे सुतावत हुई, बड़ी याद आवता। अब देख हमार माथा खराब हो गई। ओ घरी तो बतियावत रहलू फोन पर, बियाहो करे के समय ना कहली कि हमारा अभी लोगो लइका बान सा। काहे मर्द जियते न बा मरल तोर तब का। हे देवी बहुत सही समय पर तू पोल पट्टी खोल दे हलू। ई कह के हमारा देश से लोग लइका नहीं खस। अब चल जौन बुढ़िया बिस्तर बा अपन उठाव आ धीरे से रास्ता धर आ जा अपना बेटा भातार में वहनिए में खुश रह। का हाँ हम हो बहुत बहुत बेइज्जती का हमर होता। मजाक करतनी? मजाक नहीं किया हम करत, आके हमर पटरिए खोल देलू। तू धोखा में रख के बियाह कैले बाड़ी, कम तू धोखाबाजी बाड़ी। हाँ बार क्रिया कसम खैलू कि ना जी एकदम हम कुवार बानी आ सारा कहेगा रात बिरात में प्यार मोहब्बत करे के बाद तो बत्ती बुता दे तड़ू। यही कुल के चलते चाहे पेट उट देख लिया पेट फाटल लग जी तो जान जी कि नहीं लड़का वाली बिया। का हो गइल? प्यार राती में न होला दिन में होला? ना देवी अब ना होई। चला चला तार विदाई का कर। कहतनी? ना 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 हम रखबे ना करब, तारा के मारत पीटत नहीं खी। ई सोच के कि दूसरा के धन हो गइल बाबू, पहले हमार रहलू। हम कितना कष्ट सहतनी बताई रोज पता बा। अब मत सही है नहीं खे सही के जा ना जाए दी जा ना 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 कौन के ले आई। दूगो लोग लइका बा न सा एगो भातार बा। पहले तो कहलू कि एकदम और भातार मर भी लागल बा, हम कहनी कि मोह दया आ गइल कि चल मरद नहीं खे प्यार मोहब्बत में कुल ना देखल जाला ताकल जाला। तू तो कहत रहलू कि बियाह बर भइल बा, भातार संगे कुछ भइले नहीं खे। हाँ का तो सुहागे रात में पी खा के आइल वही से तरक के एकदम वही घर तलाक सलाक हो गई। अभी शुरुए में ही हाल बा, पूरा जिंदगी सरवा बितावे के बाद अब कौन हाल आई कौन ठीक बा? देखी ना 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 अब छुआ छुई ना दूरे दूरे। ऐसे काहे कहतनी रउआ? हम बहुते रोज से प्यार करीला। वैसा कुल प्यार ना चाहिए देवी, हमके ना चाहिए। सारा जौन आदमी के धोखा में रखल सुबह शुरुए से अब लास्ट कैसे होई भगवान ने जानी है। चल चल तो कह रही थी चल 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 कहां यारिया का के हम कहीं ना जाइब रउआ संगे जिंदगी बिताई। ऐसा कुल जिंदगी हमारा नहीं खींचिए के। एगो तो हम कुंवार आ तू बियाह टिकाइला वही में दुगो बियाइलो बाबू। उसरा कुल के रखी रउआ के पापा कहियो सन दूसरा के जामल हमके पापा कहियो हमार पेटवा भर जाई। केतनो हंस ले बोल ले बतिया ले दिखावा के प्यार उतर नहीं करी 5 मिनट 10 मिनट ओकर बाद मनवा में ये रहे कि सारा दूसरा के है सारा दूसरा के है कबो खिसबरी आ उठा उठा कर दनिया पटक दे टूट जाई तब कहना भाव के पड़ी। हाँ तो का करब
हमरा के लड़किन के कमी बा हैं सारा अपन घर दुआर से अलगा हो गईनी माई बाबू से अलगा हो गईनी मैं गाँव हंसता कि सारा मरद ना मेहरारू दुगो भइबे ना कहीं सा तबो अलगा हो गई हम जाना तो नहीं गिरवा खिसियाता नहीं नहीं खिसियात लेकिन नहीं खी जितना हमसे प्यार करना उससे अधिक हमरा बाल बच्चा से प्यार कर हम प्यार करनी तारा से तने हाथ जोड़िया बात देबी कि तू अपन रास्ता काट धल हमारा बस के बात नहीं खे तो के झेलल बहुत हो गई इतना दिन रवा संग रहनी बाकी हम दिन कहाँ रह झूठ के सहारा पर तू कहाँ रहबू कहाँ ना रहबू उसे हमके का मतलब जब वही भतार तर वही लइका तर भाड़ा तो के याद आ गइल ये गांव घर के बकल मेहरारू है अरे का इनके हम नहीं जानत नानू ना अरे वो दिन हमारे जरा पतरा जानले कहिया 2-3 दिन पहले बा खेत देलस हमरा के अच्छा दौड़ दौड़ जा जाती है का हां ये मर्द बहुत ही खराब मेहरारू भी हमके फंसावत है भैया का कहतन जीरो हाँ। केकरा घर के हई अरे हम जानते नहीं खी का हमसे बियाह कइले बनी ए चुप रहने दो कले बन बिया कले बनी अबे 10 बजे कौन हो जाई अब जानते नहीं खू हमरा जानते का कहती है बिया हमर भतार हो के तू यहाँ चल जा रवि से कोनो मतलब मत रखी हो ही दादा ये पूरा गांव बात फैला दही हमके फंसा दही तो हम बनले चल गेली 4 गो लोग लइका बनसा हम कहीं ना जाए हम एजे रहब तू हाँ ए भैया हाँ? 2-4-10 गो लफुआ बोला ना हो जाओ बोलाई। गांजा वाला या पिए ना ना जाता नहीं मैं बेलो जो एक फरवा के भेजवा दी कोई सन मेरा बिया रे अरे भैया हम नहीं खी जानत सारा बात जान चाहिए तो मैं लाफाड़ा बोढ़ जीरी बाबू ई कह कि हम हाला ना कनी अभी गौवा में ये मर्दे बहरसी घर देख के भैया या के हिरन माजतिया सही तब तो एगो काम कइल जाओ चलो ही रूम में धक इनका कोइठ देबल जो कि दोबारा अइबे ना करी ना भैया ये कुल काम ना कइल जरा छोड़ा सुनी जी का जियब चाहे मरब रउए संगे रहब ओह बाबू ये कैसे ए कैसे का दिमाग खराब बा जानत हम ये नहीं खी एकरा के करा ले? अंतर नहीं खे कहाँ घर बा राउर फोटो दिखाई कैसन फोटो? बियाह कइले ए भैया आजकल एडिट चलता है हाँ, एआई चलता बन है जाता है। केहू केहू से में हो जाता है अब हम साच- कौन साच के सारी बोलो। संग मिल लेबे ये के आओ। मिनट में सच बोलो ओ दिन तो बुर्बक बना दिलो कि मेहरारू ही चल हम यहाँ के मेहरारू हनी यहाँ वहाँ मत बियाह करा कइले रास्ता बानी। गाना ए भैया मैंने हमारे इतना करम फूट गइल बा देखा हाय। कि बूढ़ मेहरारू से बियाह कर जे बेचारा अब 40-45 साल के उम्र वाली से हां बताओ अब 19 चलता अब चलबे ना कइल ह तो दढ़िया मत देखो दढ़िया जाम के रहे पति छूट गया अपना बाबू के देखा मुंह देखा देखी लगैलस बना दो तो जाम गइल ये बड़ी तने मार बा पड़ी न गइल। तहारा से रिक्वेस्ट कि तू निकल जा जा कहाँ चलो जहाँ घर हम द्वार कहीं है। ना जाई। हम जानता नहीं कहाँ तू जेबू चलो बस पर बैठा दे गाड़ी भाड़ा इन्हीं से दे दे खर्चो पानी के ऐसे 400-500 कैसे दे दे हम चल जाइन हम ना जाइब ए भैया बोलेबे तू जाइल कहने के चाहती नहीं समझ के जान मत दे हम का इनका से जानता प्यार करी ना इनका सच बोल तरू हाँ इनका से बियाह कइले बानी के बियाह कइले बा हम कल में रउआ कइले बानी ए भैया अगर बियाह हो कइले हो खब हां हां हम ही समझ के कि केहू नहीं खे बाल बच्चा केहू मर्द नहीं खे अच्छा। आज पता चलता कि दूगो लोग लइका बा मर्दो बा हां सही बात धोखाधड़ी में मेरा बियाह कइले बियाह कहले रहलू हो कि बोले का? का बाणो सो एकर से पहले नहीं हम नी बात नहीं की बतैले देखो बतल नु ना तो लेकर जिंदगी ने खराब कर तरू तू अब देख तू कुछ करबू तहर ना लही हमारे लही कोई लहे चाहे ना लहे जी अब रउए संगे मरब रउए संगे हम ना जी मर तारा संग हम अकेले जी लेबा अकेले मर जाई तारा संग ना धोखबाज आदमी संगे आखिर हम जाइब कहवा ओहि जे जा जेकर याद आवत रहल यार के इतना दिन भतार माजा के, मरला तू आ साजा काटे ऊ उहे होला झूठ सच बोलबू तो उहे होई अगर सच पर रह तू पहले ही बता देले रह तू कि हमर लइका बनस तो कन्फर्म हो गए रहित है कुल झोले झल ना रहित ई देख ई प्लानिंग कइले बिया तोरा के लूट के भागी काहे ने ए भैया लूट के भागवा चाहे ना तो भागू हम पहले ही सब संचेती हो गई बनी हम ना तारा न लौकल हो कि हेतु के लेके से बियाह करते तारा अरे। मैंने बच्चा नहीं बढ़ान देवर लेखा लौकत तारा पुलिस थाना है तो हम कह दे भैया साहब हम ना बालिक बनी हमार बुद्धि का बा जा बोला कि आखिर नहीं ना ऐसे कैसे लेके मानो ना जी ये हम देखिए। पिया कह दे ले भैया हम जरूरत नहीं, हम चल जाइब स्कैनर दे 2000 रुपया डाली ठेकाना लगाओ से कि खियाओ से पियाओ से जो मैं बुलेट सुलेट के मैं पिया खिया ठीक बा हाँ। रुक खिया के लिए क्या होता नहीं जे ना मानत पिया तकर के
वो भैंस के ना छोड़े ना सतई तो मेहरारू है का हाँ कहीं जाई मत। हाँ तो चल जा जी सेल बोल चुपचाप फंसा मत लिखा के। जाओ जे खुश रहबू कह दिया कि गोरे ने माई कहे तो मौसी कहे तो ननिया वाला ददिया उरा कह दिया ए भैया 2000 रुपया डाल दे तोरा में डाल हमारा में। अब देखो काम हो गेल तो तुरंत डाल दी। अरे ओके दे दी हजार गाड़ी भाड़ा चल जाओ। तो 1000 देब। अच्छा गाँव में 1000 के पी खा ले हल जाई। हाँ चल अब का करबो हम फंस गेल बनी भैया बियाह कली हैं करा से ती बता ते बुढ़बो कर ले कोली राज ना ले ले रे। प्यार मोहब्बत में केहू राय लेला। प्यार कर ले बुढ़िया से अरे फेसबुक पर कुमार वाला डीपी लगवले रहे। हां हाँ कुल एकदम एडिट सीडिट कह के बुझात रहे एकदम छोकड़ी है जींस पैंट एकदम चश्मा उस्मा लगा के साला वही फटुए पर हमारा प्यार हो गई। जाए बुढ़बो करा अब रात दिन इतना बतिया ले हनी ना पागल हो गेल कि पागल हो गई नहीं कहलस कि शादीशुदा है बाद में कहलस 6 महीना के बाद कनिक जाए तो कोनो बात नहीं है कहती है कि सुहागे रात के दिन मर्द पी के आइल। अच्छा इतना ड्रामा कैलस कि वही दिन हम भाग चलनी तो हम कहनी जाए दो कुंवार में बिहल में कोनो अंतर नहीं खे बाकी राज पता चलता कहती है छिररी की लइकवन के याद आवता ना लिया देव। ये तो साफे बुढ़बो कर ले पहले ना पता चल। पहले ना चलल। अच्छा कुछ बहाना बतिया ले। अजोरा में प्यार भइले नहीं खे भैया का। अबे ओके हम किया अनहारे रह गेल बाबू। अभी हम जातन पैसा अभी निकाल बबूर के छरका तोरे वाला बानी काट वाला देख अब ना भगियन तो वही चुतरे पर उल्टा सीधा बात हुई तो बोलो ये तुरंत आई। ना वो भाग जिया नहीं तना उनके हड़का देब हम।